सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म। सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। ग्रामीण मन के रकम ट्रांसफर करे म सहयोग करोइया फरार आरोपी गिरफ्तार। मलदा के ग्रामीण बैंक कियोस्क शाखा जितेंद्र देवांगन ले जुड़े मामला, हसौद थाना के कार्रवाई। आप मन ल बता दें कि प्रार्थी रमेश कुमार खूंटे, पिता सुखीराम, उमर 47 साल, रहुइया मलदा, थाना हसौद, जिला सक्ती अउ ग्रामीण मन के रिपोर्ट म अपराध पंजीबद्ध कर विवेचना म लीन। श्रीमान पुलिस अधीक्षक महोदय श्री एम.आर. आहिरे, श्रीमान अतिरिक्त पुलिस अधीक्षक महोदया श्रीमती गायत्री सिंह द्वारा प्रकरण के फरार आरोपी के पतासाजी कर गिरफ्तार करे के निर्देश मिले ले विवेचना दौरान फरार आरोपी रामेश्वर कश्यप पिता पीताम्बर कश्यप उमर 35 साल रहुइया मिलपारा घिवरा थाना बिर्रा जिला सक्ती के लगातार पतासाजी मुखबिर ले सूचना मिले म घिवरा रोड बिर्रा के पार घेराबंदी कर आरोपी ला हिरासत म लेके कड़ाई ले पूछताछ म अपन नाम रामेश्वर कश्यप बतइस। अपराध के संबंध म प्रकरण पीड़ित के खाता ले अपन खाता म धोखाधड़ी कर रकम आना बतइस। सीजी पंचायत न्यूज ले राजेश महंत की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे-छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।